दोस्तो हलीम ऑनलाइन अकेडमी में तव्हां सभिनी दोस्तनि खे भली कार चऊं था ऐं अॼु असां सैंपल टे टेस्ट पेपर खणी आया आहियूं जेको स्क्रीनिंग टेस्ट जेके आई बी ए जेको आहे गैस पेपर ॾिनो हुयो ऐं सैंपल पेपर ॾिनो हुयो मैट्रिक कैटेगरी वारे में हिन में मैथमैटिक पोर्शन आहे उहो असां हलु कंदासीं उनजो अॼु मैथमैटिक्स पोर्शन जो जेको आहे सुवालु नओं नंबर हुयो ऐं त ऑफ ट्वैंटी फाइव इज़ टेन मतलब जो को परसंटेज है ट्वेंटी फाइव में पर्सेंटेज परसेंटेज़ टॉपिक पढ़ियों ना पर हल करने कोशिश क्यों तरह इनशाला तफसीलो वीडियो जैसे उन्होंने परसेंटेज बारे में डिसकस क्वेश्चन के हल कर कोशिश क्यों सो ट्वी फाइव अस घी अस पर्सेंटेज की मालूम होंगी तो टोटल का, तो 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 का भी शुद्ध उनठों रखबी है माना टोटल पंजवी है और में जो है दह पार्ट ऐं इन सां हंड्रेड परसेंटेज मल्टीप्लाए करायो ॾिसो ही टोटल हमेशह हेठां रखिबो आहे उनजो पार्ट मथां रखिबो आहे मल्टीप्लाए हंड्रेड परसेंटेज दर्ब करायो कंहिं कर बि शइ जी परसेंटेज मार्कूं जेको आहे करे सघिजे थी मिसाल तौरु टोटल मार्कूं हुजनि तव्हां पंजाह जे मां जेको आहे टीह त घणी परसेंटेज खईं आहे गे, हल कयो हल कयो डिवीज़न कयो सिम्प्लीफाए कयो अची पर फ़िलहालु बेसिक फॉर्मुलो इहा आहे शुरूआती ठीकु आहे हाणे पंजुवीहनि मां ॾह त घणा परसेंट टोटल थियो त असां हिनखे सिम्प्लीफाए कंदासीं एक पंजुवीह पंजुवीह हिकु चक्कर थोरो लॻो चारि पंजुवीह सौ चारि चकर परसेंटेज साॻी पई वेंदी आहे हाणे चइनि खे जे दरब इहे वंड में हुयो ऐं हे दर्ब में तंहिंजे करे ॾह दर्बिया चारि ऐं परसेंटेज साॻी इहा इहो रहियो त चारि ॾह चालीह चालीह परसेंटेज जेको आहे इन जो ऑपशन चालीह परसेंटेज तंहिंजे करे इहे चालीह परसेंटेज थींदो ऐं हुन खां पोइ ॿियो सुवालु आहे एक्स स्क्वायर माइनस थ्री एक्स माइनस टेन बिल्कुलु ज़ीरो असां हिनखे हाणे सिम्प्लीफाई कंदासीं उते हुते आंसर मिलियल आहिनि त एक्स जो वैल्यू घणो आहे ॾिसो असां हिनखे हलु करण जी कोशिशि कयो ऐं हे फैक्टोराइज़ेशन आहे हिन में मिडिल टर्म टुटंदो आहे असां हे तफ़सील सां पंहिंजे वीडिया में ईंदासीं पर हिते सिम्पलिफाई कयो तरीक़ो की आहे त पहिरें जो कोफिशिएंट ऐं आख़िरी टर्म कयो दा पहिरें जो वन आहे ऐं ॾह आहे त इहो दरबा कयो त वन माइनस माइनस टेन इज़ इक्वल टू माइनस टेन आयो ठीकु आहे हाणे टेन जा असां फैक्टर कढो अहिड़ी तरह भई पंज चकर लॻो फाइव अंदा फाइव टू इन टू फाइव आयो दरबा कयो साॻियो जवाबु अचे थो हाणे असां जेको आहे हिन खे टोड़ियऊं माइनस थ्री खे अहिड़े नमूने हिन हिननि अङनि में टोड़ियऊं त जोड़ या दरब जोड़ कट कयूं त साॻियो जवाबु अचे ज़रब कयूं त साॻियो माइनस टेन अचे ॾिसो कोशिशि कयूं था एक्स स्क्वायर ऐं माइनस फाइव आहे ॾिसो ही फाइव त खणूं था माइनस फाइव एक्स ॾियूं था ऐं प्लस टू एक्स ॾियूं था माइनस टेन इक्वल टू ज़ीरो हा ॾिसो हिनखे जोड़े या कट कयूं माइनस फाइव एक्स आहे प्लस टू एक्स आहे कट थींदो मुख़्तलिफ़ु निशानियुनि साॻियो माइनस थ्री एक्स जवाबु अची वियो ऐं जेकॾहिं ज़रब कयूं माइनस फाइव खे ज़रब कयो प्लस टू सां माइनस फाइव खे प्लस टू सां बि पंज ॾह माइनस टेन आयो साॻियो माइनस टेन आयो माना जोड़े या कट कयूं साॻियो जवाबु अचे इहे विचों ऐं ज़रब कयूं त जेको मल्टीप्लीकेशन आयो साॻियो हे जवाबु अचे हाणे टोटी वियो हाणे कॉमन असां हिन ॿिन्ही में कढी सघूं था एक्स कॉमन आहे एक्स कॉमन कढी सघां की एक्स हिते बची ऐं माइनस फाइव एक्स एक्स कॉमन थी वई ऐं हिन ॿिन्ही में पे प्लस टू कॉमन आहे प्लस टू करे एक्स बची ऐं हिन में माइनस टेन में प्लस टू कॉमन करे माइनस फाइव इज़ इक्वल टू ज़ीरो हाणे माइनस फाइव हिन ॿिन्ही में कॉमन आहे त एक्स माइनस फाइव कामन ॿिनी में कढो त पोइ छा बचो एक्स प्लस टू बचो एक्स प्लस टू ब्रेकेट ओवर हाणे ॿिए धाधार अट्रम मां मल्टीप्लीकेशन आहे तव्हांजे x असां हिनखे हीअं लिखी सघूं था एक्स माइनस फाइव इज़ इक्वल टू ज़ीरो इहो बि ज़ीरो जे बराबरि 5 ऐं एक्स प्लस टू इज़ इक्वल टू ज़ीरो एक्स प्लस जो प्लस फाइव भर त इहो माइनस प्लस थी वेंदो हीउ प्लस फाइव थी वियो एक्स जो वैल्यू हिकिड़ो हीअ थी वियो हाणे एक्स हिते जेको आहे प्लस टू आहे वरी माइनस ब्रेकेट जी ॿी भर वेंदो ऐं बराबरि जी ॿी भर वेंदो त माइनस थी वेंदो एक्स माइनस टू हाणे एक्स जी वैल्यू हीअ आहे फाइव माइनस टू एम सिक हूंदो एक्स फाइव माइनस टू माना एंसर आहे हाणे फाइव हिन पुट कयो एक्स जा हिते या माइनस टू पुट कयो जवाबु साॻियो ज़ीरो ईंदो माना एक्स जो वैल्यू इहो ई आहे बो सवाल सठ किलोमीटर पर हार सठ किलोमीटर पर हार कन्वर्ट करो है ता मीटर पर मिनट में हाँ अस खबर होजन घुर्मीटर में घड़ा मीटर पौधा एक कि किलोमीटर में हजार मीटर है और एक हॉर में एक कलाक में सठ मिनट में है छो तो एडे मिनट है अस मिनट में बदल हॉर के किलोमीटर के मीटर में बदलो तर लिखा सठ सागो लिखाशे असर है किलोमीटर में घड़ा मिनट मीटर पौधा हज़ार त हज़ार हज़ार मल्टीप्लाए कंदासीं ऐं अपान में त हिकु हॉर हिकु कलाक में जेको आहे सठि मिनट पवंदो आहे हेॾे मिनट में कंवर्ट करणो आहे जेके सेकिंड हुजे हां मिनट सेकिंड में बदिलाइणो आहे तंहिंजे करे मिनट आहिनि त सठि असां दर्बा जेको आहे डिवाइड कंदासीं हीअ मिनट थी वियो मिनट ऐं हे जेको मीटर में थी बाक़ी सिम्प्लीफाए कयो ॾिसो ही वंड में हिन सां दर्बा कयो तव्हांजी मर्ज़ी इहे आम्ह था कटे था ये सठ सठ कटजी बाकी हजार बचो त हजार मी मीटर पर मिनट यू कन्वर्ट जो आंसर यो है उन मैट्रिक में सैंपल पेपर में आखिरी सवाल है सॉल्व फॉर एक्स एक्स के हवा से हल मैं एक्स वैल्यू कड़ो सिम्पलीफाय आहे इक्वेशन असांखे मिलियल आहे हिनखे हलु करिणो आहे ब्रेकेट आहे सिक्स अॻ में ज़रबर थियल आहे हिन जो मतिलबु सिक्स एक्स सां बि ज़रबर थियल आहे वन सां बि थियल आहे प्लस जी निशानी इहा तव्हांखे ॿुधायूं जॾहिं बि ब्रेकेट जे प्लस जी निशानी हुजे कंहिंजी बि सिग्नेचर चेंज न आहे थींदी ज़रब कयो एक्स सां सिक्स एक्स ऐं छहनि ज़रब प्लस सिक्स इज़ इक्वल टू 4X, एक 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 पासे एक फोर एक्स हाणे एक्स जो वैल्यू हलु करिणो आहे त हिन करे एक्स जा वैल्यू हिकु पासे रखूं ऐं ॿिया वैल्यू आहिनि ॿिया अंग करणु हिकु पासे कयूं हाणे सिक्स एक्स आगु आहे फोर एक्स हेॾे जोड़ जो आहे कट थी वेंदो ऐं प्लस आहे ब्रेकेट जी ॿी भर खणंदासीं बराबरि जी ॿी भर खणंदासीं प्लस सिक्स आहे त ता, ब्रेकेट जी ॿी भर जेको आहे ऐं बराबरि जी भर बर बर माइनस सिक्स थी वेंदो सिक्स एक्स फोर एक्स कट एक्स टू एक्स इक्वल टू माइनस सिक्स अने एक्स जो वैल्यू लिखणो आहे टू एक्स आहे त एक्स साॻियो रखो त माइनस सिक्स साॻियो हीअ टू जेको आहे दरब थियल आहे वन में थी वेंदो सिम्पलीफाए कंदासीं ॿिनि जो खोड़ो ऐं छह हे टे चकर वियो माइनस साॻी माना माइनस थ्री अने माइनस थ्री हिननि जो करेक्ट आंसर आहे उमेदु तव्हांजी ॻाल्हि सम्झ में अची वई हूंदी ऑल ऑफ यू